नमस्कार, में हां तुं'दी अपनी होस्ट अमर चौहान ते खंड मिट्ठे लोक डोगरे च तुं'दा सब दा स्वागत ऐ। दर्शकों, जि'यां तुस जानदे ओ, कल दिवाली ऐ ते दिवाली दे इस खास अवसर उप्पर अज्ज में तुसें इक ऐसी पर्सनैलिटी कन्नै मलान जा दी आं, जेह्ड़ी कि बाय प्रोफेशन डेंटिस्ट न। पर इन डेंटिस्ट दी इक बड़ी ही खास गल्ल ऐ, ओह् एह् ऐ कि एह् बड़ी ही ज़्यादा सुरीली डेंटिस्ट ऐ। ते आओ, तुसें मलाने आं इन डेंटिस्ट कन्नै। मैम, पैह्ले ते खंड मिट्ठे लोक डोगरे च तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। धन्यवाद जी। पैह्ले ते तुस अपना इक इंट्रोडक्शन दे दो, तुं'दा नांऽ केह् ऐ, कुत्थै तुस कम्म करदे ओ? मेरा नांऽ ऐ डाक्टर हिमजा मैंगी। जी। ते मेरा क्लिनिक ऐ सैनिक कॉलोनी च, में उत्थै कम्म करनी आं। ठीक ऐ। ते मेरा जेह्ड़ा सब तों पैह्ला क्वेश्चन, मतलब तुं'दे कोलू जेह्ड़ा में पुच्छना चाह्न्नी आं, ओह् एह् ऐ कि डेंटिस्ट होन दे कन्नै कन्नै तुसें गाने दा शौक, मतलब कुछ कॉम्बिनेशन कुछ अलग ही ऐ। बिल्कुल, थुआढ़ी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। जी। कॉम्बिनेशन लोकें गी समझ घट्ट ही आग, पर एह् केह् ऐ कि एह् मेरा शौक ऐ इक बचपन दा कि में गां, में स्टेज उप्पर गां, में गांदी बी ही। स्कूल च गांदी ही, मेरे म्यूजिक टीचर हे, उ'नें मी बड़ा, मतलब, मी बड़ा प्रोत्साहन दित्ता, मी बड़ा अग्गें अग्गें कीता कि तू गाओ, गाओ, तुस गाओ। पर उस टाइम में स्टडीज च इन्नी बिजी होई गेई कि फिर मेरा एह् कुछ पिच्छे रेही गेआ। पर ओह् आखदे ना, जेह्ड़ा शौक ऐ ना, ओह् मन च रेही जाए ना, फिर ओह् हून में जिसलै हून में मतलब अपने प्रोफेशन च आई गेदी आं, में जो में करना चांह्दी ही, ओह् में करी लेदा ऐ, मेरा ब्याह् बी होई गेदा ऐ, बच्चे बी न मेरे। लेकिन हून में चाह्न्नी आं कि में इसी थोह्ड़ा अग्गें बधां, अपना जेह्ड़ा मेरा शौक ऐ, जेह्ड़ा मी मां सरस्वती तो वरदान थ्होए दा ऐ, ओह् उसी में अग्गें बधाना चाह्न्नी आं। ते मतलब फिर जेह्ड़े थुआढ़े जेह्ड़े पेशेंट तुं'दे कोल आंदे होने, तुस ते उं'दा इलाज बी गाई गाइयै करदे होने। नेईं, पर हां, एह् ऐ कि जिसलै में कुसै कम्म च पूरी तरह में इनग्रॉस होई जन्नी आं, मतलब पेशेंट करदे करदे, ते में गुनगुनाना शुरू करी ओड़नी आं कदें कदें। ते ओह् ते मेरा, क्योंकि दिली मेरी इक तमन्ना ऐ गाना, इसलेई ओह् मी पता ही निं चलदा कि मतलब में कम्म बी करा नी आं ते में गा दी बी आं। फिर पेशेंट आखदे न, "डाक्टर साहब, तुस गांदे बी ओ?" ते में आखनी आं, "हां, मेरा बड़ा, मतलब, इक दिली चाह् ऐ कि में गावां, लोकें सामनै गावां।" मतलब, मेरी मदर जेह्ड़ियां न, ओह् लिखदियां न ते उं'दे लिखे दे गीत में गाना चांह्दी, क्योंकि उं'दा बी इक सपना ऐ कि उं'दे लिखे दे गीत जेह्ड़े न, ओह् में उ'नेंगी अग्गें करां, क्योंकि ओह् डोगरी च ही लिखदियां न। अच्छा, डोगरी च लिखदियां। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ कि मतलब इक फैमिली जेह्ड़ा थुआढ़ी मदर, मतलब ओह् बी हां, ओह् एजुकेशन प्रोफेशन च हियां। अच्छा। वैसे ते ओह् केमिस्ट्री दी लेक्चरर न, लेकिन उ'नें बी लिखने दा बड़ा शौक डोगरी च केह् लिखदियां न? डोगरी लिखदियां न, हिंदी, इंग्लिश सारा लिखदियां, पर अपनी मातृभाशा जेह्ड़ी ऐ ना, ओह्दे च लिखने दा, ओह्दे च गाने दा, ओह्दे च गल्ल करने दा कुछ मजा ही अपना ऐ। एह् गल्ल जेह्ड़ी तुसें आखी ना, बिल्कुल स्हेई आखी। और वैसे बी में इक गल्ल होर पुच्छना चाह्न्नी आं, जि'यां तुसें आखेआ कि अपनी मातृभाशा च जेह्ड़ा, इवन में खुद, में कोशिश कर रही आं कि डोगरी च गल्ल करां। मेरा जेह्ड़ा पैह्ला वीडियो ही, में हिंदी, और में ट्राई कीता ही कि में डोगरी च गल्ल करां। अजें बी मेरा जेह्ड़ा एक्सेंट ऐ, ओह् पंजाबी, और you know, में थोह्ड़ा हिंदी और पंजाबी दा मिक्सचर ज़्यादा ऐ, बट में फिर ट्राई कर रही आं। और तुआढ़ी बी जेह्ड़ी डोगरी ऐ, बड़ी अच्छी ऐ। एह्दे बारे च तुआढ़ा केह् आखना, जेह्ड़ा अज्ज दी साढ़ी जेह्ड़ी यूथ ऐ, छोटे छोटे बच्चे, इवन पेरेंट्स जेह्ड़े ऐ, ओह् शर्म फील करदे ऐ कि बच्चे, no, don't speak in, you know, Dogri. कोई रिश्तेदार आंदा ऐ ते "बेटा, हिंदी में बात करो, इंग्लिश च गल्ल करो", ते इस बारे च तुं'दा केह् आखना ऐ? ओह् मां दा नांऽ लैने कोला असें शर्म निं आंदी ना, इ'यां अपनी मातृभाशा च बोलने च कोई शर्म निं आनी चाहिदी, क्योंकि इक जेह्ड़ी इक, अस बड़ा कुछ पाई लैन्ने आं जिंदगी च, कोई डाक्टर बनी जंदा ऐ, कोई इंजीनियर बनी जंदा ऐ, पर अज्ज मतलब अस कुछ डोगरी बोलने, जि'यां तुस पंजाबी दिक्खी लैओ, ओह् कनाडा बी चली जाग, उ'न्नै पंजाबी बोलनी ऐ, ठीक ऐ? उसी दो भाशां आंदियां, इक इंग्लिश, इक पंजाबी, ठीक ऐ? जे गुजराती होग, ओह् बी तुस अमेरिका बी पुज्जे दा होग, ओह् गुजराती च कोई शर्म निं में आखनी आं, ताइयों उ'नें इन्ना एक्सेल कीता ऐ, पर अस लोक थोह्ड़ी शर्म करी जन्ने आं। मी निं पता, अपने बच्चें गी रोकी ओड़ने आं, एह् गलत गल्ल ऐ। इ'यै चीज ऐ क्योंकि साढ़ा एजुकेशन सिस्टम ऐ, अस कुछ जेह्ड़ी पश्चिम सभ्यता ऐ, ओह्दे, मतलब, पिच्छे ज्यादा लग्गे दे आं। ते एह् थोह्ड़ा में चाह्न्नी आं कि क्योंकि गाने दे माध्यम कन्नै जां अपनी पोइम्स दे माध्यम कन्नै असें बच्चें गी प्रमोट करना चाहिदा ऐ कि तुस डोगरी बोलो, एह् अपनी मातृभाशा ऐ, कोई शर्म निं करो, एह्दे च जी खोह्लियै बोलो। बड़ी मिट्ठी भाशा ऐ, बड़े मिट्ठे लोक न, बड़ी तहजीब ते बड़ी तहजीब ऐ। क्योंकि जो कोई बाह्र सुनदा ऐ, में बाह्र पढ़ी दी आं, में हिमाचल पढ़ी दी आं, ते जिसलै कोई डोगरी सुनदा हा, आखदा, "बड़ी मिट्ठी भाशा ऐ थुआढ़ी", क्योंकि खड़ंगपन निं ऐ ना बिल्कुल बी, बड़ा प्यार ऐ, बड़ा प्रेम ऐ एह्दे च। ते में ते इ'यो चाह्न्नी आं कि एह् मेरे बच्चे ते जरूर डोगरी बोलन, मेरे केह्, सारें दे बच्चे जरूर डोगरी बोलन, ताइयों अस अग्गें करना चाह्न्ने आं। ते में बड़ी खुश आं कि इ'यो जेहा तुसें चैनल, थुआढ़े खंड मिट्ठे लोक डोगरे, तुसी एह् प्रमोट करा दे ओ कि अजकल दे यूथ ही तुस आखा दे ओ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, बोलो, गाओ, नच्चो, डोगरी च ही सारा कुछ, झूमो तुस डोगरी च, ठीक ऐ ना? ठीक ऐ, ते हून जे गाने दी जि'यां गल्ल होआ दी ऐ, असें तुसें कोलू सुने बगैर ते तुसें जान निं देना। ते तुस, मतलब, किस टॉपिक उप्पर असेंगी गाना सनागे? कोई फोक सनाओगे जां कुछ? हां, वैसे ते मेरे बड़े सारे गाने न जेह्ड़े मेरे मदर ने लिखे दे न, पर मी इक गाना मी बड़ा दिल तो मेरा, मतलब, मी बड़ा पसंद ऐ। ओह् अजकल जेह्ड़ा बड़ा ही टॉपिक, बड़ा इक सीरियस टॉपिक ऐ, जेह्ड़ी कन्या भ्रूण हत्या ऐ, जेह्ड़ा फीमेल फीटिसाइड जेह्ड़ा होआ दा ऐ। ते क्योंकि में डाक्टर प्रोफेशन तो बिलोंग करनी आं, ते में बड़ा दिक्खनी आं, मतलब, दिक्खनी आं कि बड़ा, मतलब, अज्ज ऐसा निं ऐ, लोकें दी सोच बड़ी बदली गेदी ऐ, पर फिर बी कुछ परसेंट लोक जेह्ड़े न, ओह् अज्ज बी जेह्ड़ी कुड़ी होई जंदी ऐ ते उ'नेंगी उं'दा मूंह उतरी जंदा ऐ। ते एह् बड़ी गै जिन्नी बी एडवांस हो जाए, एह् अजें बी साढ़ी सोसाइटी बड़ी गै शर्मनाक गल्ल ऐ। कोई हून अज्ज मेरे गाने दे बोल बी तुस सुनगे ते कोई कल्पना चावला बनी गेदी, कोई, मतलब, कोई लता मंगेशकर होई ऐ, सारियां एह् कुड़ियां गै हियां जि'नें नांऽ रोशन कीता अज्ज मां बाप दा। कोई हून साढ़ी ते सीएम जेह्ड़ियां न, ओह् बी महबूबा मुफ्ती इक फीमेल ही न। इत्थै में साढ़े दर्शकें गी दस्सना चाह्न्नी आं कि जेह्ड़ा एह् मैम गाना सनान जा दियां ऐ, एह् जेह्ड़ा गाना लिखे दा ऐ, एह् इन्हां दी मदर ऐ, जिंदा नांऽ ऐ शशि प्रभा जी, उं'दा लिखे दा। और सब तों जेह्ड़ी खास गल्ल ऐ कि मैम ने खुद कंपोज कीते दा ऐ, जद कि इं'दी कोई बेसिक ट्रेनिंग नेईं ऐ, कोई इन्हां ने, मतलब, ऑब्वियसली कोई बेसिक ट्रेनिंग नेईं ऐ, कुतों सिक्खे दा नेईं ऐ। ओह्दे बावजूद मेरा इक रिक्वेस्ट ऐ कि बड़े ही प्यार कन्नै इसी सुनेओ, एह्दे जेह्ड़े लिरिक्स ऐ उसी समझेओ, ज़्यादा तों ज़्यादा लाइक करेओ, शेयर करेओ। Ma'am, please. Yeah, I'll hold it. रक्खड़ी गुंददी भैन सलखनी, लोरी गांदी मां, क्रिस्थ सवारदी नार सनखी, जाई हिरखै जो लांदी। लब्भग ताइयें धियां होङन तां, आखे जे ओ, आखे जे ओ, बाबला बेड़े तेरे आं। ओ, आ, ओ, आ, सुन बाबला हो, सुन बाबला हो, बेड़े औन दे तेरे तूतें दी छावां, ओ तेरे तूतें दी छावां असें बौह्न दे। सुन बाबला हो, सुन बाबला हो, बेड़े औन दे। ओ, आ, ओ, आ। ओ गोदां खेडन दे दिन चार, असें बी खेडन दे दिन चार। ओ गोदां खेडन दे दिन चार, असें बी खेडन दे दिन चार। सुन बाबला हो, सुन बाबला हो, बेड़े औन दे तेरे तूतें दी छावां, ओ तेरे तूतें दी छावां असें बौह्न दे। ओ, आ, अनगैली ना कर, बेगौरी ना कर, अनगैली ना कर, बेगौरी ना कर, जरा धियें दा हिरख पछान बाबला, जरा धियें दा हिरख पछान बाबला, सुन बाबला हो, सुन बाबला हो। बेड़े आन दे तेरे तूतें दी छावां असें बौह्न दे। ओ, आ, ओ, आ। बीरे पराएं दा नेईं ओ किश बंडना, ओ बीरे पराएं दा नेईं ओ किश बंडना। घर-बार तेरा, घर-बार तेरा करी देना रंगला। ब्यूटीफुल। सुन बाबला हो, सुन बाबला हो, बेड़े आन दे तेरे तूतें दी छावां असें बौह्न दे। असें भुल्ली जानी गल्ल परानी ऐ, धियां धन पराया न। असें भुल्ली जानी गल्ल परानी ऐ, धियां धन पराया न। जानी लैना, मन्नी लैना, जानी लैना, मन्नी लैना, दो घरें दा एह् सरमाया न। सुन बाबला हो, सुन बाबला हो, बेड़े आन दे तेरे तूतें दी छावां, ओ तेरे तूतें दी छावां असें बौह्न दे। ओ, आ, ओ, आ। ओ छुई लैना अंबर कल्पना चावला बनिए, छुई लैना अंबर कल्पना चावला बनिए। मिट्ठे गीतें कदे, मिट्ठे गीतें कदे होइयै लता चित्त मोही लैना ऐ। मिट्ठे गीतें कदे होइयै लता चित्त मोही लैना ऐ। सुन बाबला हो, सुन बाबला हो, बेड़े आन दे तेरे तूतें दी छावां, ओ तेरे तूतें दी छावां असें बौह्न दे। सुन बाबला हो, ओ, आ, ओ, आ, ओ। जय हिंद। सो ब्यूटीफुल। ये जो गाना इन्होंने गाया, इसका, I am sorry, मैं हिंदी में बात कर रही हूँ। कोई बात नहीं। एक्चुअली, जेह्ड़ा इ'नें गाना इस टाइम गाया ऐ, एह्दा इक इक जेह्ड़ा वर्ड ही, एह् फीमेल फिटिसाइड दे उप्पर छोटी जेह्ड़ी इक, मतलब इक इक रिक्वेस्ट है एह्दे बारे च तुं'दा, मतलब तुस आपे दस्सो कि एह् इक इक वर्ड केह् मतलब बोला दा ऐ। एह् इ'यो बोला दा ऐ कि जिसलै अस कोई भ्रूण हत्या आस्तै कोई जनानी जंदी ऐ ते ओह्दे अंदर इक जेह्ड़ी कुड़ी ऐ, ओह् दरखास्त करा दी ऐ कि बाबला, मी आन दे, में तेरे बेह्ड़े आना चाह्न्नी आं, उत्थै ते में बी तेरे तूतें दी छावां च, तेरे जेह्ड़े तूतें दी तूं दरख्त लाए दे न, उं'दे च खेलना चांह्दी आं, तेरी गोदी च खेलना चांह्दी आं, तूं मी आन दे, में बी तुगी उन्ना गै प्यार पाना ऐ जिन्ना तेरे मुड़ें पाना ऐ। ते में अपने बीरें दा, भ्राएं दा कुछ बी निं बंडना, जेह्ड़ा में सिर्फ तुगी प्यार गै बंडना ऐ, में सिर्फ प्यार ही बंडना चाह्न्नी आं। तूं सिर्फ मी इक बार आन ते दे। जेह्ड़ी कुड़ी ऐ, ओह् इक तरह रिक्वेस्ट करा दी ऐ अपने उस प्यो कन्नै जेह्ड़ा भ्रूण हत्या च इन्वॉल्व ऐ। शामिल ऐ, ठीक ऐ। ते एह् इक छोटी जेही इक, मतलब, इक तुस मेरी जेह्ड़ा गीत ऐ, एह्दे माध्यम कन्नै इ'यो आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़ी कुड़ियां न, ओह् कुसै कोलों घट्ट निं हैन, सिर्फ प्यार गै बंडदियां न, प्यार गै दिंदियां न ते प्यार गै पांदियां न। चलो। ते इस लेई उ'नेंगी आन देओ, ओह् थुआढ़ा मान, सम्मान, इज्जत सारा कुछ बनांदियां न। ते में एह् बी आखेआ कि दो घरें दा सरमाया न, ते जिसलै मां प्यो टोरी ओड़दे न ते सौह्रिये बी अपनांदे न, ओह् आखदे न इक, जि'यां मेरे सौह्रे आह्ले न, ओह् आखदे न कि इक धी गई ऐ ते इक धी असें आंदी ऐ। जे धियां होन गेइयां ही निं ते मां निं होन गी, भैन निं होगी, धी निं होग, ते साढ़ी सृष्टि गै रुकी जाग ना, जे कुड़ियां ही निं होनगियां ते सृष्टि गै रुकी जाग। ते इस लेई मेरे गाने दा इ'यो ओह् ऐ कि चलो, साढ़े कोल इस टाइम थोह्ड़ी टाइम दी थोह्ड़ी ओह् ऐ, नेईं ते असें तुं'दे कोलों होर बी गाने सुनने हे। चलो, एह् ते थोह्ड़ा जेहा रेहा कि हून सीरियस गल्लां होइयां। हून जि'यां कल दिवाली ऐ, दिवाली दे उप्पर तुं'दा केह्, साढ़ी आम जनता गी केह् तुस संदेश देना चांह्दे ओ? दिवाली च इ'यो संदेश देना चाह्न्नी आं कि मतलब सेफ दिवाली मनाओ, जेह्ड़ा कि अजकल सारे आखदे न पटाके ना ही चलाओ ते मतलब बैटर ऐ, क्योंकि इं'दा बड़ा पल्यूशन होंदा ऐ, धुआं होंदा ऐ, लोकें गी अस्थमा, गले दी बड़ी सारी प्रॉब्लम्स होई जंदियां एह्दे कन्नै, बड़ा गंद होंदा ऐ। ते पटाके निं चलाओ, दीए जलाओ, जेह्ड़ा असें श्री राम दे आने पर स्हेई दिवाली जेह्ड़ी मनाई ही, तेल दे, मिट्टी दे दीए जेह्ड़े जलांदे न, ओह् साढ़ी स्हेई दिवाली ते उ'ऐ ऐ। ते उ'आं गै दिवाली मनाओ, प्यार बंडो, प्यार पाओ, मठाइयां खाओ, खुश रहो। खुश रहो। चलो, thank U so much, बहुत बहुत थुआढ़ा साढ़े इस पेज नाल जुड़न लेई। ते एह् हे डाक्टर हिमजा मैंगी, जेह्ड़े कि इक डेंटिस्ट ने, बहुत अच्छी बेहतरीन सिंगर ने, जि'नें अज्ज इक अपनी लाइफ दी छोटी जेही इक, you know, अपनी पर्सनल गल्लां साढ़े नाल शेयर कीतियां और साढ़े नाल इन्हां ने अपने दिल दियां बड़ी सारी गल्लां जेह्ड़ियां साढ़े नाल शेयर कीतियां। और साढ़े इस पेज नाल जुड़न लेई तुहाडा बहुत बहुत शुक्रिया और खंड मिट्ठे लोक डोगरे दी तरफ तों दिवाली दी बहुत बहुत शुभकामनाएं।